डीजे अखिलेश सिंह जिंदाबाद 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 अखिलेश सिंह जिंदाबाद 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 चंद्रभान रिकॉर्डिंग बाय आनंद स्टूडियो रावल। भैया अखिलेश सिंह के अब की विजयी बनावे के बा। भैया अखिलेश सिंह के अब की विजयी बनावे के बा। क्षेत्र पंचायत नौगढ़ से क्षेत्र पंचायत नौगढ़ से जिला पंचायत बनावे के बा। भैया अखिलेश सिंह के अब की विजयी बनावे के बा। भैया अखिलेश सिंह के अब की विजयी बनावे के बा। क्यों पड़े हो चक्कर में कोई नहीं है टक्कर में, क्यों पड़े हो चक्कर में कोई नहीं है टक्कर में। दिलीप शर्मा गोपालगंज जीत के अखिलेश सिंह ना आराम करेंगे, अपनी प्यारी जनता के लिए काम करेंगे, के लिए काम करेंगे, के लिए काम करेंगे। जीत के अखिलेश सिंह ना आराम करेंगे, अपनी प्यारी जनता के लिए काम करेंगे, के लिए काम करेंगे, के लिए काम करेंगे। चाचा चाची दादा दादी भारी मत से जितावे के बा। चाचा चाची दादा दादी भारी मत से जितावे के बा। क्षेत्र पंचायत नौगढ़ से क्षेत्र पंचायत नौगढ़ से जिला पंचायत बनावे के बा। भैया अखिलेश सिंह के अब की विजयी बनावे के बा। भैया अखिलेश सिंह के अब की विजयी बनावे के बा। डीजे दिलीप शर्मा सुनौला चंद्रभान काम जो हुआ नहीं है करके दिखाएंगे, वादा जो करेंगे उसको निभाएंगे, उसको निभाएंगे, उसको निभाएंगे। काम जो हुआ नहीं है करके दिखाएंगे, वादा जो करेंगे उसको निभाएंगे, वादा जो करेंगे उसको निभाएंगे। भैया भाभी मिलके अखिलेश सिंह के जितावे के बा। भैया भाभी मिलके अखिलेश सिंह के जितावे के बा। क्षेत्र पंचायत नौगढ़ से क्षेत्र पंचायत नौगढ़ से जिला पंचायत बनावे के बा। भैया अखिलेश सिंह के अब की विजयी बनावे के बा। भैया अखिलेश सिंह के अब की विजयी बना